अगर आप भी चाहते हैं बिट्टू मलंगिया इंटरटेनमेंट का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। Presented by बिट्टू मलंगिया इंटरटेनमेंट। स्टार डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो दलसिंहसराय। चढ़ल जवानी बकसल बदनिया 16 बरस में चुआ तपनिया आके पूरा तन बा पीछे से आबा किया के लगन बा पीछे से आबा किया के लगन बा Presented by बिट्टू मलंगिया इंटरटेनमेंट। Music by राजीव जी। चढ़ल जहिया के गर्मिया राजा मर जवन महिलो रहो मर जवन महिलो रहो काहे फेर तारा तुम हवा अपन हमरियो रहो अपन हमरियो रहो चढ़ल जहिया के गर्मिया राजा मर जवन महिलो रहो काहे फेर तारा तुम हवा अपन हमरियो रहो तोहरा बचल घर बा पीछे से आबा किया के लगन बा पीछे से आबा किया के लगन बा Presented by बिट्टू मलंगिया इंटरटेनमेंट। Music by राजीव जी। राइटर छोटू राजीव के बतिया निको नहीं लागता निको नहीं लागता बेरी बेरी सुधीर के देखो जंगला से झांकता जंगला से झांकता राइटर छोटू राजीव के बतिया निको नहीं लागता बेरी बेरी नीतीश के देखो जंगला से झांकता जैसे निको के ड्यूटी ऑन बा पीछे से आबा किया के लगन बा पीछे से आबा किया के लगन बा चढ़ल जवानी बकसल बदनिया 16 बरस में चुआ तपनिया आके पूरा तन बा पीछे से आबा किया के लगन बा पीछे से आबा किया के लगन